दाई अब्बड़ चिल्लात रहिस खोर में रे। हाँ, हाँ। ते कहाँ कहाँ घूमथस बेटा? अरे, संगवारी घर चल ते जा बेटा, तोर माँ ह चिल्लात हे। का काम हे? ते जा, जल्दी जा। जा, जा। हेलो, हेलो, हेलो। आइए कि इश्क किया बदनाम हो गए, चर्चे हमारे सरेआम हो गए। जी हाँ, कि इश्क किया बदनाम हो गए, चर्चे हमारे सरेआम हो गए। और जालिम दिल ने दिल उस वक्त तोड़ा, जब हम उसके इश्क के गुलाम हो गए, जब हम उसके इश्क के गुलाम हो गए। अब हेलो। अइसने ढंग के मया पीरित के गोठ आप जम्मो झन ला सुघर कॉमिक में देखे बर मिलही अउ सुने बर मिलही। साथ ही साथ हमर हास्य कलाकार मन अपन हास्य व्यंग से आप जम्मो झन ला हंसाए के प्रयास करही, गुदगुदाए के प्रयास करही। त आवव, बड़ सुघर कॉमिक के नाम हे ठाकुर बलदेव सिंह जी, जेमे शीर्षक बन के आही कसम भाभी माँ की, कसम भाभी माँ की, कसम भाभी माँ की। सुनो तो संगवारी हो, मोर नाम तो कृष्णा, कृष्णा। अउ ननपन ले दाई अउ ददा के मैं दुलार ल नइ जानों संगवारी हो। मैं दाई कहों चाहे ददा कहों, मोर बर भैया अउ भौजी हवे। उही मन मोला ननपन ले पाल पोस के बड़े करे संगवारी हो। अब मैं सोचथों संगवारी, कतेक दिन ले मोर भैया अउ भौजी मर मर के कमाही, तेकर ले जाथों संगवारी हो, खेत डहर घूम के आ जाथों मैं। हेलो दोस्तों, मेरी नाम ना किरण है, किरण, और मेरे भैया जी का नाम ठाकुर बलदेव सिंह। वैसे तो मैं कृष्णा को 12 बजे का टाइम दिया था कि मुझे बगीचे में मिलने के लिए आना करके। तो ठीक है दोस्तों, मैं आप लोगों से ज़्यादा देर तक बात नहीं कर सकी, क्योंकि मेरा कृष्णा मेरा बगीचे में इंतजार कर रहा होगा। हाय कृष्णा। हाय किरण। कैसे यार, मैं तो आपको बगीचे की तरफ बुलाई थी, आप खेत की तरफ आ गए। बात वइसे नहीं किरण, मैं सोचथों किरण, कतेक दिन ले मोर भैया भौजी मर मर के कमाही कहिके ना, आज मैं खेत डहर घूमे बर आएंव किरण। मुझे भूल तो नहीं जाओगी ना? मैं तोला भुला जाहूँ, अइसे हो सकथे पगली? सुनत हस किरण? हाँ कृष्णा। कभी सुबह तो कभी शाम होगे, तेरे चेहरे पे मुस्कान होगे। अच्छा। कभी सुबह तो कभी शाम होगे, तेरे चेहरे पे मुस्कान होगे। कभी कुछ मांग कर तो देख ले जानेमन, होठों पे हंसी और हथेली पे जान होगी। सच? सुन कृष्णा, अजी फूल 2000 दिखे कृष्णा, लेकिन गुलाब की तरह कहीं नहीं। अच्छा। अजी फूल 2000 दिखे कृष्णा, लेकिन गुलाब की तरह कहीं नहीं। अजी लड़की तो गाँव में बहुत दिखे कृष्णा, लेकिन आपके जैसे कहीं नहीं। एकरे सेती कथों पगली, सुनत हस किरण, तोला देख के ना किरण, मोर दिल में कुछ कुछ होथे पगली। सच में? सच्ची में किरण, सुनत हस किरण? सखी, मया मया। हर पल तेरे आंखों के साथ। हाय लीला सखी, मया मया। कहिला सखी, मया मया। चलना बसाबो मया के घर, एक संगे मा जिंदगी बिताबो। तैं मोरी धरती, मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। चलना बसाबो मया के घर, एक संगे मा जिंदगी बिताबो। तैं मोरी धरती, मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। मया मया। तोला देख जाने तमन्ना, तोला देख जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होगे रे, मोर दिल मा कुछ कुछ होगे रे। मोर दिल मा कुछ कुछ होथे। मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। मोर दिल मा कुछ कुछ होथे। सुनत हस किरण? हाँ कृष्णा। दू चार दिन के मेल जोल मा मया भागा, सपना भर के जिंदगी सजा डरेंव किरण। खैर, मोर भैया भौजी ल त मैं मना डारहूँ किरण। फिर? फिर क्या कृष्णा? मोर सपना के का होही किरण? का होही मोर जिंदगी के किरण? का होही किरण? बस इतनी सी बात कृष्णा, तुम इतनी सी बात को लेकर टेंशन मत लो कृष्णा, क्योंकि मैं अपने भैया जी को अच्छी तरीके से जानती हूँ कृष्णा। जो बात बोलती हूँ ना, उसको कभी मना नहीं करती कृष्णा, तो इस बात को भी मैं मना लूँगी कृष्णा। का तोला लगथे किरण, ते अपन भैया ला मना पाबे किरण? हाँ कृष्णा, सुनते हुए कृष्णा, जन्मों जन्मांतर तक आपको साथ देने का ये आपसे वादा है कृष्णा। वादा रहा प्यार से प्यार का, अब हम न होंगे जुदा। बाय कृष्णा। बाय किरण। बांच गे, नहीं ते का झक के मुड़ी ल फट ले पड़े रहितिस। अउ वो दे टूरी अइसे करिस तब बांचिस, नहीं बांचे रहितिस। या हादे मन ला तो दे, कइसे मोला टुकुर टुकुर देखत तेला। कोई बात नहीं, देखो। अउ यहू मन ला तो देख, कइसे टक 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 देखत तेला। अउ देख, कइसे शरमा गे तेला, देख ले ओ नानचुक नोनी ह। तहू देख नोनी, अउ महू ला जाके देखना चाहिए। तो डोकी दाई वो, हमर घर के बाई, काला बताओं नोनी, बहुत धुरिया धुरिया जाथे ओहा गाय। ये दे, ओ दे। चल जाके पता लगाना चाहिए डोकरी कहाँ गे हे तेला। ये हमर घर के लंबोदर हवस का वो? अरे ए झकना ना। तेकर ले काला कबे दाई हो, हमर घर के सियान ला देख ले, बड़े पते ले निकले कहाँ गे, दिख जाले घर में दउहा नहीं हे कर, हाँ। काम बूता करे बर जोर पड़थे सियान ला, रात दिन मोर खोजवाथे दाई, हाँ। ये सियान नहीं हस का वो? ए भैंसी हवस का वो? ये कोनो टूरा ल धर के भगा गेस रे डोकरी। ये लाज शरम लगथे नहीं लगे वो? भैंसी भैंसी कथे दुनिया भर के, कहाँ रे तुतवा नहीं था? ते या ले ले रे डोकरी, अइसे भटकाहूँ ना। मैं हाँ गली गली खोजत हों, कब के खुश रहे घर में, चल देख ले। काकर घर के परदा म चढ़ के देखों डोकरी ला। हाँ, वह दे वाले परदा म चढ़ के देखना चाहिए डोकरी। ए, ये दादा। का हो गया? मार डारे। हाँ? अतिक बस तोर सियान खड़े, तोर समझ नहीं आते। मार एकदम मार। मैं का जानों रे डोकरी, तोला ए जग खड़े होही कहिके, हैं? अब मैं परदा छोही कहा तोला मैं, हाँ। काम बूता करे में तो सियान पड़थे, अब बाप लगा के मोर करथे, हाँ। ए, ते मोर दिमाग खराब मत कर भाई। आई? नहीं तो अइसे फटकारहूँ ना। मारबे। मोर दम देखथस। तोर हिम्मत हे? हाँ? चला, मार। चल, चल। गतरा चले नहीं, साइकिल बगाड़थस। बाँच गेस, नहीं तोर घेंच अलग हो जा रहितिस डोकरी। चलो। ए ले। ये ले, ये मोर पटका ल उठा। ये दादा, ये नानचुन पटका ल नहीं उठा सके बेटी। अतिक बार डोकरी ल उठा डारिस हे। एक के हाथ के हस डोकरी। तोर पटका चल ला, जी खा रे, फिट कर। फुटे के देखे नहीं पाया डोकरा ला। का हो गे? ते अइसने फेंक के देबे त मैं बिल्कुल नहीं धरों। त कइसे करों? मोर खांध में कर। तोर मारे हलाकानी हो। चल लगा फिट कर पर। ये दे भाई, अभी भी सही फिट नहीं करे हे डोकरी। अइसे नहीं लगाना चाहिए। का हो गे वा? एक कन कुछ कहिथों तहाँ फट ले मुँह फुलो देथस डोकरी। हैं? ये तीर में आबे वो। आई ले। ए डोकरी वो। का वो? I love you वो। I love you वो। कइसे देखा तो दाई हो। एकर उमर हे वो। जे लइका नहीं सीखे तेला सिखो देबे। अरे पागल डोकरी, मैं तोर ले कतिक मया करथों वो, तेला मैं ह जानहूँ रे भाई। ए बता। का बता? ये मया करही तेला जानही त मैं जानहूँ, बता दाई हो। पागल जइसे गोठियाथस। ओही ला तो कहाथों रे भैरी। काला कहाथस वो? डोकरी जानथे जम्मो जमाना। देखा, मैं वो बेटी का नाचा देखहूँ तोर, हाँ, मोर जगह दे रे टूरी, हाँ, एकरा। ए! अरे काबर भाग तोर लड़की हो? गिर जाबे फिसल के डोकरी, अउ तोरे प्यार में हो गया दीवाना। ले ना गाना, देखा तो मैं। का बताओं रे मोर गोलेंदा भांटा। तो शरम नहीं लगे? ओ डोकरी! का वो? डोकरी जानथे जम्मो जमाना, तोरे प्यार में हो गया दीवाना। तो शरम नहीं लगे? अउ करा धकियाथस माँ? त अइसने तीर में टेकियाबे डोकरी। आता, आता, आता। काय? देखो दाई हो, डोकरा बढ़िया बात पूछा तो बताही नहीं बताही, हाँ। अरे पूछ तो सही डोकरी। अतिक खाथस जी। खाथों वो। अतिक पीथस। अरे पीथों। का करथस? ते पागल होथस का रे डोकरी? ते मोला ये बता वो, ते अतिक खाथस पीथस, ते कहाँ करथस, तेला तो बता। ते नहीं जानेस, ये गाँव वाला मन सब जान रिस। कैसे? डोकरी मोटाथे वो। ओ, आदत में तोर हमेरी मरई के मारे दू डोकरी। ईमान से दाई हो, हमन जात के मरारिन। हाँ। तुंहर गाँव हे त नहीं, हम नहीं जानन दादा। होही, नहीं तो नहीं होही। मन के एक ठोक बुता। हाँ। खेती बाड़ी करे के हो। हाँ, हाँ, हाँ। तरिया खाले बड़े बड़े बखरी दाई, हाँ। हमर घर हे भाई। अउ बखरी में का बो हम जानथस नोनी? बता। का भांटा? भांटा। का फूलगोभी? फूलगोभी वो डोकरी, बढ़िया बता, बता, एकर ले मोटा तो ना, मोर बखरी के मुरई हावे वो, हाँ। हाँ। डोकरी, मैं तोला बढ़िया च बतात हों कहात हों, हैं? ते मोर बाड़ी भर में मत जा भाई। काला कथे बाटी जी? एला तो देख रे डोकरी। देखे दाई हो, मोर डोकरा के बाटी। बांधहूं ना, हाँ। बने ढंग के मोर बोझा नहीं होबे ते, हाँ। छोड़, रहन दे। चाहे आगी लगे, चाहे पानी, तोरे प्यार में हो गए दीवानी। छी दाई, तोर बबा कुआं अब्बड़ महाकथे रे नोनी। ए! साल में एक घाव घसथों दातुन में, हाँ। ये दातुन मातुन घसतीस नहीं यार। चला उठा। आई चल उठ ना। उठाबे तब। आई उठ ना सियान। चल धर हाथ ला, धर, धर, आई उठ ना। बने चुक ले उठाबे, बुध लगी थे बता। बैलेंस ला बनाए नहीं हों, अउ ये डोकरी मोला उठाए परत हे, देख ले। चल उठ। चल बढ़िया उठा। ले उठा, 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 उठा ना रे। एकर मारे मैं लस खात हूँ दाई। मैं पटकाथे डोकरी लस खात। सियान। का हो गे? ए बता। हाँ बोल। तोर दुआरी में किस साल आए हो गया? ये दे भाई, कइसने पूछे करना? तोला आए 30 साल होथे डोकरी। सियान। हाँ। आज भगवान के का बिगाड़ करेन ना। हाँ। आज एक झन बाल गोपाल के मुंह ला जिंदगी में नहीं देख नहीं देख सकेन वो। ये गांव में मैं जाथों। हाँ, हाँ। अले गली में निकलथों, सब दाई दीदी मन अपन नोनी बाबू ला धर के पुटार के पाए रथे यार। पाए रथे। ये माँ के दिल अतिक दुखथे। हाँ। हे मालिक, मोला नारी तो जनम दे हे जरूर, मोर कर्म ला लिखाए बर काबर भुला गेस भगवान? भुला गे हो। अरे एक झन नान से संसार बर तरह तरह के मोला कर तरस के सियनही। लेकिन का होगे? हाँ, हाँ। ये दुआरी में आए मैं, तोर भाई। मोर भाई, हाँ। मोर बाबू छोटे से रिहिस। छोटे से रिहिस, हाँ। आज वो लइका ला देख देख के आज मैं घर में दिन ला पहात हों सियान। पहात हस वो। अरे मोर बेटा से अतिक मया करथों मैं। ओकर बिना रति भर नहीं रह सकों सियान। हाँ। मोर लइका ला एक नजर नहीं देखों, मोला अजीब से लगथे यार। लगथे, लगथे। ते जाना, मोर बेटा कहाँ बिलम गे? जल्दी खोज के आ जातेस। यही बात ला मोला पहली नहीं बता रहितेस वो। ते घर डहन जा, मैं टूरा ल पता करके आत हों। अरे ए कृष्णा हवस का रे? कृष्णा, का बताओं रे टूरा, आदत में तोर मारे हलाकान हो गेंव, तोर खोजई के मारे। अरे कम से कम बता के तो घर ले जाना चाहिए रे भाई। अरे ए टूरा हवस का रे? कहाँ हस रे? अरे कृष्णा। तेकर ले संगवारी हो, मोला एकर भैया घर में देख रहे, ए गली वो गली चिल्लात रथे जी। अरे टूरा हवस का रे? का हो गे भैया? या। पाँव परत हों भैया। खुशी रहा भाई। काबर चिल्लात हस भैया ते मोला? ते जानथस ना, तोर भौजी मोला चिल्लाथे, मैं तोला चिल्ला लेथों तेला। इलती काबर डर्राथस कथों भैया मैं? अरे मैं ओला डर्राव नहीं रे बाबू, हम दोनों तोला कितना प्यार करथन, चाहे भाई कहन या बेटा कहन, ते सब कुछ हमर बर हस या। वो तो मोला पता है भैया। हाँ? लेकिन तोला पता है भैया मैं कहाँ गे रहेंव? कहाँ गे रहे? मैं खेत डहन घूमे बर गे रहेंव भैया। बढ़िया है, खेत डहन तो गे रहेस, कम से कम बता के तो जाना चाहिए। हैं? बताए बर भुला गे भैया। तोर भौजी कतिक परेशान है तेला मैं ह जानहूँ। ए सियनहीन, ए वो। आई आ गया। आ गया वो। ए बाबू। हाँ भौजी। मोर तीर में आ तो बेटा। ए बता, ए माँ के तोला संसो फिकर लगथे त नहीं लगे गा? संसो फिकर तो लगथे महतारी। बाबू, कोई डहन आथस जाथस बता दे कर ना बेटा। फालतू ही महतारी तोर बर काबर संसो फिकर करतिस? माँ, मैं मोर संगवारी से मिले ले जात हों कहिके कतिस, का मैं तोला मना कर देतेंव गा? मना तो नहीं करतेस महतारी, लेकिन मैं सोचथों भौजी, कतेक दिन ले तुमन ला मर मर के कमाई की ना, आज मैं खेत डहन घूमे बर चल देंव महतारी। आई, तुमन खेत गे रहे हो? हाँ भौजी। कतिक बढ़िया बात ला गोठियात हो बाबू। ए सियान। काय हो? देखेस, कइसे? आज मोर बेटा का कहाथे? हाँ, हाँ, हाँ। भैया बाबूजी मर मर के कमाथे कहिके खेत डाहन गे रहेंव कथे या। अरे भैरी, मोला तोर ले पहिली बता डरे हे। अउ सुन तो। अब का होगे? ये खेत गे रहेंव कथे। बताइस कहत हों ना। वो किसम का चिक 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 करथे देख तो। या, अब्बड़ चिक चिक। एला तो प्यार से पूछो। बाबू। हाँ भौजी। ते खेत गे रहे तो कहाँ चौ गे रहेस गा? नहीं, मैं खेत डाहन गे रहेंव, महतारी में। का बुता ला करत रहे हो बे? घूमे चले गे रहेंव भौजी। अच्छा, कोई माँ कर झूठ बोले ला तोला नहीं आय। ते खेत में घूमत रहे हो कथस, तो तोर खिसा में ये किलवा पुली का करत हो? हे भगवान, ये तो किरण के बाली हरे। मोर जेब में कइसे, मोला खुद समझ नहीं आइस। जेन बात ला डरात रहेंव भैया भौजी कर, जेन बात ला छिपात रहेंव, आज वही बात आघू म आगे। ए बाली पूछे भौजी। हाँ। ए बाली एक लड़की अरे का के? अरे तोर जुबान में ताला नहीं लगे का? आज माँ के आगू में खड़े होके बोलथस, एक लइका के खिलवा हे कहिके। आज ओकरे में तोर पढ़ाए, लिखाए, सत्य संस्कार देंव, का कमी रह गे माँ के मया में? आज दाई ददा के पूरा नाक में चूना लगा के रख देते। मोला खुदे समझ आइस महतारी, वो लड़की से मोला कब मया होइस, कब कइसे होइस, लेकिन वो लड़की बिगर मैं नइ रह सकंव भौजी मैं। वाह, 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 मोर लइका। अरे जिंदगी भर के तोर माँ, आज हर चीज के तो पूरा करइया। आज ये महतारी के मया तोर बर कम लगे लगे। अरे 2 दिन का नहीं मिले तो टूरी सन, आज तोर बर सब चीज होगे हो। बाबू, ते सोच बाय बताबे, ये माँ का कोई बात मत छुपाबे। अरे कोन गांव के लइका हे, ओकर दाई ददा के का नाव हे, ये माँ का सब ल बताते हो। वो लड़की के बारे में पूछे भौजी। हाँ। वो ठाकुर बलदेव सिंह के बहनी। ये दादा, दादा। किसी का सगा नहीं। बढ़िया रे, बढ़िया। ये दिन ला देखे बर हम तोला नान सकले, ठीक बात हे। बढ़िया नाम कमाए मोर भाई। गड़ जाथे। तेह लगाए राजा मया। हमरा तेह मरवाए। पगला, तोला का घर में कोई टूरी नहीं मिलिस वो? हैं? जानथस ना, कात लगे ठाकुर बलदेव सिंह। अरे लइका मन ला कोन कहाय? सियान मन देखथे, ओला देख के भीतरी में खुसर के सकरी लगा लेथे। आज ओकर बहिनी के साथ मया करे हो कथस? अरे रति भर जान परही ना वा। आज तोर महतारी, आज तोर भैया के का दशा करी तोर खुद मालूम नहीं हे। महतारी, मोर गलती के सजा तुंहर ऊपर नइ आन देंव महतारी। तेकर ले गाँव अउ घर ला छोड़ के जात हों महतारी, मैं जात हों। देखे दाई दीदी हो, अइसन होथे आजकल के बेटा लइका मन। एक शब्द कही दाई ददा कही किस, तनो दाई ददा कोई ठिकाना नहीं हे। अच्छा बात ला कहों, एला जहर खा जइसे लगी बता। ये नहीं सोच सकिस, अरे मोर भौजी मोर बिना कइसे जी गई। वाह बाबू, जा, रिश्ता ला तोड़ के जाथस ना, अरे चले जा। अउ जात जाते काम कर दे। अरे दुकान पर ही ना, वो जे जहर के पुड़िया ला ले लेबे। अबे तोर भैया अउ तोर महतारी ला ला के पिया दे, चल। काबर गोठियाथस भौजी? आज जिंदगी भर तैं मोला साथ देबे कहिके तोर, आज तैं बीच रास्ता में मोला धोखा देके कहीं चले जाबे ते आज ये भैया भौजी के का होही वो? बाबू, तैं गलती करेस न गा। अरे गलती के तोला नाई हाथ नहीं आन दे बाबू। जा, जा भीतरी में जा, तोला का कहा वो? सियान। का होगे? आज हमर लइका कतिक बड़ गलती ला कर परिस सियान। हो सियान। जवान लइका मारबो पीटबो त नहीं बने सियान। नहीं बने वो। आज लइका ला मुठा में धरे छन कहा। कहत हूँ। अरे मुठा ले लइका कब सरक दिस, हमला राती भर पता नहीं चलिस सियान। हाँ। आज हमर जीवन अंधियार होगे वो। ए, का होगे? ते ओकर बड़े भाई अस गा। हाँ जी। बड़ा प्यार से समझाबे। समझाहूँ। अरे तोर से नहीं माने ते मैं समझाहूँ सियान। ते ह समझा दे। लेकिन लइका ला हमर से बिछड़न नहीं देन सियान। नहीं देवन। चल, खेत डाहन जाबो, धान पान ला देखे लगी सियान। ले चला। चल। बेवकूफ, उल्लू का पट्ठा, घुघुआ का नाती, इतना बड़ा हॉल से और रास्ता तेरे आँखें नहीं दिखता है? मेरे को दिखता है। हाँ। लेकिन रास्ता मेरे को नहीं दिखता है। रास्ता मेरे को नहीं दिखता है। क्यों रे अंधरा, रास्ता तेरे को देखेगा? नहीं तो तेरे को देखेगा। मेरे को देखेगा? मैं कौन आदमी हूँ मालूम? अरे तू कौन आदमी है? हाँ? मेरे को अच्छा तरह से मालूम। कौन आदमी हूँ? अरे सुन। हाँ। तू गुंडरदेही का। हाँ। बस स्टेशन का। ओ। सुलभ के साफ करइया नो हे। तो साफ करने वाला समझ गया बेवकूफ। मैं वो आदमी नहीं रे। कहते लगे ठाकुर बलदेव सिंह, मैं उसका मुरीद हूँ बेटा। अब मैं कौन आदमी तो जानता? तू कौन आदमी, मैं का नान नान लइका मन जानता है रे। बता। तू 1 रुपया का रेजर पत्ती लेके खिसा म धर रहता है, अउ अच्छा भीड़ भाड़ दिखे, अच्छा पैसा वाला दिखे, उसके पाछे से जाके उसके जेब को इधर आ। हाँ। मैं भी ठाकुर बलदेव सिंह का चौकीदार हूँ बेटा। ओ my God, चौकीदार। बात ऐसा है, तुम्हारा हमारा बहुत दिन बाद मुलाकात हुआ है, इसलिए मैं तेरे को पहचान नहीं पाया और तू मेरे को चीन्ह नहीं पाया। चलो जोहार भेंट करो। चल। बोले, हाँ। पहली बार मिले तो प्यार से मिलना है यार। प्यार से। चलो, चलो। दिल किसी को देना नहीं। देना नहीं, देना नहीं। ना दिल देना दिल, ना दिल देना दिल। अरे दिल दिया तो क्या हुआ, सच्चे दिल से मिल यार। ये क्या है बंदगी, क्या है बंदगी? ये पतरी ल मड़ा है। मड़ा है। जब देखो तब खाना लाओ, पतरी लाओ, डिस्पोजल लाओ। आते सार तेरे को खवाया हूँ, मालूम नहीं है रे? मैं आधा आधा घंटा वाला हूँ ना। तेरे को एक दिन में एक बार मिलेगा चौकीदार। वो भी चलेगा। हमको ड्यूटी में जाना है। हाँ, हाँ। टाइम क्या हो रहा है? 7:45। 7:45। तेरे को तो घड़ी बताना भी नहीं आता रे बेवकूफ। हाँ। उसको 7:45 नहीं बोलता रे। तो? उसको 7:45 बोलता है। चलो, चलो। अरे, हाँ। कोई भी सफर चलना है, हाँ। तो खाली पीली नहीं जाना चाहिए। खाली पीली नहीं जाना, का देवता चघा चा। अरे नहीं, कुछ राम के नाम गुनगुनाएंगे, सफर भी कट जाएगा, अपना काम भी होगा। एक नंबर। तू ऐसा कर, जयकारा लगा, फिर मैं चालू करता हूँ। ऐसे? लगा। चलो, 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 चलो। हे बाबा रामदेव, अपन अपन दोनों ठन हाथ ला टांग देव। अरे क्यों बैठे हो भाई खाली खाली? एक बार श्री रामचंद्र जी के जयकारा के साथ जोर से बजाओ ताली। ठीक है, ठीक है। जे बजाए हे तेला फल मिलही, अउ जे नी बजाए हे तेला कल मिलही। पाछू डहन के मन ला घलो बजाना हे। चौकीदार, ओए। बजवा रे। तोर से नी बाजिस। आघू डहर के मन बजइस हे। अब मोर से बजही। बजही। जोरदार बजाना ताली। हाँ। नहीं तो मौका नहीं आएगा फिर। काली। लेकिन ताली बजाने पहले मेरी बात सुन लो। सुन लो रे भाई। अरे चना वही चबाते हैं जिसके दांतों में दम हो। दांतों में दम हो। अरे चना वही चबाते हैं जिसके दांतों में दम हो, और तालियां वही बजाते हैं जिनके दोनों हाथों में दम हो। बोलो श्री रामचंद्र की जय। लगे राम दरबार, तभो ले लगत खाली खाली। अगर झूम कर जयकार, नहीं आवे मौका काली। न ते ऊपर वाला देही गाली ना। हाँ भैया, हाँ। न ते ऊपर वाला देही गाली ना। चौकीदार, हाँ। हम ठहरे खोरवा लंगड़ा आदमी, हाँ। उतना दूर से आते आते हमको थकासी लग गया है, हम थोड़ा सुतना चाहते हैं। खटिया मंगा दूँ? खटिया मेरे को नहीं जमता है रे। ये कुर्सी जमेगा? कुर्सी तेरे को जमेगा। चौकीदार, और ठाकुर साहब आएगा तो प्लीज मेरे को जगा देना रे भाई। प्लीज, एक बेर चिल्लाऊंगा मेरे भाई। मैं एक बेर में जाग जाऊंगा मेरे भाई। डबल मौका मत देना मेरे भाई। चलो ठीक है, मैं सूत रहा हूँ और ठाकुर साहब आएगा ना, कोचक के उठाना। ते सुते, सुते, सुते। अउ मैं खड़े, खड़े। ठाकुर साहब के आए के समय होगे। मुनीम कहे एक बेर उठाबे कहिके। चल उठा देथों भैया। मुनीम। एक बेर तो होगे बेटा, अब मैं के बेर चिल्लाओं? मुन्नी, नी मुन्नी, ते चली ते, ये गाँव छोड़बे नहीं करस। मैं नहीं चिल्लाओं, मैं चिल्लाथों गला खराब मोर होथे, ये सुतैया के नहीं होथे। सुतैया बर मोर कर ऐसे उपाय हे। ये बेटा उठ के रेंगही। सो, मैं अभी आता हूँ। उठ जा रे, तेरे लिए लाया हूँ नहीं तो। उठ जा, अभी भी मौका है। ये दनादन बम के गोला। नहीं बाटे गोला। उठ जा रे, ले। अब नहीं उठा तो जा, मैं नहीं जानता। पोंक दी। ये पोंक दी। अब पोंक दी ते बात बेटा। तोर कहीं नहीं बात थी। का करबे रे? थोड़ा थोड़ा हवा आत का। अरे उठ जा, अभी भी मौका है। अब नहीं उठेगा तो दूसरा वाले और लाया हूँ। यह है लुडू बम। बच्चे लोग इसको लुडू बम के नाम से जानते हैं। उठ जा रे। क्यों रे बेवकूफ, मैं तेरे को जगाने के लिए बोला, मेरे को जिंदा भूंजने के लिए बोला रे। तेरा धोती संभाल रे पोती, तेरा धोती। आ ये कोती, अउ मोर धोती ल फिट कर पाछू कोती। चलो भैया, अब इसका धोती सेट करो। जल्दी करो चौकीदार। आजा रे धोती। कर पाछू कोती। अब जाएगा क्या आगू कोती? साला चड्डा छाप कभू धोती पहिना हे रे? अरे मैं इसको आगू कोती तीरने के लिए नहीं बोला रे, पाछू कोती फिट करने के लिए बोला। चलो सरको। चल लगाओ। तेरा धोती। हो गया। चौकीदार। हो गया। बहुत मजाक हो गया। ठाकुर साहब के आने का टाइम हो चुका है। ऐसा करो, तुम इधर ड्यूटी करो, हम इधर ड्यूटी करते हैं। चलो। वो भी ईमानदारी से। हाँ, हाँ। क्या तुम हमें नहीं जानते? हम ठाकुर हैं, ठाकुर, और हमारा नाम ठाकुर बलदेव सिंह है। जब हम गलियों में चलते हैं तो बच्चे रोने लगते हैं, तो माँ कहती है, "चुप हो जा मुन्ना, चुप हो जा, वरना ठाकुर बलदेव सिंह आ जाएगा।" और हमारे तो दर्शक भी हैं, सर कटा लो पर सर झुकाओ नहीं। और हमारे हवेली पे दो वफादार, एक मुनीम और एक चौकीदार रखे हैं। चलो चलकर देखते हैं कि वह कौन सा ड्यूटी निभा रहा है। तो ये है हमारे चौकीदार, हमने इसे ड्यूटी करने के लिए रखे हैं, लेकिन ये हरामजादा तो आराम से सो रहा है। अरे ओ चौकीदार, चौकीदार, अरे वो। क्यों रे चौकीदार, तुम ड्यूटी करने आए हो या सोने आए हो? मैं ड्यूटी करने आया हूँ ठाकुर साहब। ये कौन जगह लंबा रे? चौकीदार, वैसे तुम्हें ड्यूटी करते कितना साल हो गया रे? 40 साल। साल? जी। और तुम्हारी उम्र? 25 साल का है ना जी। आइयो। वैसा नहीं। आइयो राम। तुम्हारा उम्र हो रहा है 40 साल और तुम्हें ड्यूटी करते हो रहा 25 साल। मैं जल्दी जल्दी में भुला जाता हूँ ना जी। ध्यान में रखा करो। जी। चौकीदार। हाँ। वैसे तुम्हारा वार्ड क्या पड़ता है रे? ये जैसे पूछते तो मोर ठीक लगते। ठाकुर साहब, मेरा वार्ड 2 पड़ता है, 2। 2? 2। और तुम्हारा मकान नंबर? नहीं आया है। तो रहते कहाँ हो? लेटरिन रूम में। लगता है तुम्हारा रहने बसने का बंदोबस्त नहीं है। कल से तुम ऐसा करना, अपने फैमिली लेकर हमारे हवेली पे आ जाना। मैं जाऊं और फैमिली को लाऊं? पहले ड्यूटी, उसके बाद फैमिली। चौकीदार, तुम्हारा ड्यूटी में ऐसा लापरवाही रहा ना, तो हम तुम्हारा नौकरी खा जाएंगे। ठाकुर साहब, ओतकी ल बचा लेव जी। काबर मोरो नान नान डौकी लइका हे ठाकुर साहब। तुमन मोर नौकरी खाता, रोटी पीठा नहीं खाव जी। जादा मत सुतबे रे। एक कन सुते वाला सर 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 लगा थे। अब सुतबे ते जान, मैं नहीं जानो। ये उड़ा नहीं पार। ये तो रहा हमारे चौकीदार का काम। चलो चलकर देखते हैं कि हमारा मुनीम कौन सा ड्यूटी निभा रहा है। तो ये है हमारा वफादार मुनीम। हमने इसे ड्यूटी करने के लिए रखे हैं, लेकिन ये हरामजादा तो कुत्ते की नींद सो रहा है। अरे ओ मुनीम, मुनीम, अरे वाह मनेन। कौन है? किसका जातरी आ गया रे? कौन? अरे ठाकुर साहब। क्या हो रे मनेन? जी, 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 जी। तुम ड्यूटी करने आए हो, सोने आए हो? ठाकुर साहब, मैं यहाँ सुतने आया हूँ जी। हे प्रभु, हे हरि नाम, हे जगन्नाथम प्रेमानंद, का होत पाछू डहान रे? देखो मनेन। जी, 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 जी। ये तुम्हारा पहला गलती है। जी, माय गॉड। इसलिए तुम्हें माफ करते हैं। जी, जी, जी। क्योंकि तुम हमारे पुराने मुलाजिम हो। जी, ठाकुर साहब। नहीं तो तुम जैसे जी। लंगड़े की यहाँ। ए दाई वो। ए साल पोकर्री कुकरी का देथे साढ़ू। मुनीम। जी। हमारे लिए चेयर लगाओ। जी माय बाप। ठाकुर साहब। क्या है रे चौकीदार? अभी आम का ठिकाना नहीं है, तो चेयर कहाँ से बंधाएगा जी? चेयर का मतलब होता है कुर्सी। अरे मैं तो समझ गया था रे बेवकूफ। धोखा, धोखा, धोखा। इसलिए तेरे को रचा रच ठोका, ठोका, ठोका। बेवकूफ, कैसा ड्यूटी करेगा रे नालायक। लो ठाकुर साहब, आपका चेयर भी लग गया, कुर्सी भी लग गया, बैठो दम दम ले। बैठो, बैठो, बैठो। क्यों रे मुनीम? जी। तुम्हें इतना साल हो गया ड्यूटी करते। जी माय बाप। ढंग से। ए दाई वो, ए ददा रे, ए ददा रे, ए दाई वो, ए दारी फुलगी म पड़े वो। अरे वो नालायक, ओए, ओए। इसको ढंग से लगाओ ना रे। ये कुर्सी मरिया गया है क्या रे? अरे ठीक से लगाओ यार। चलो बैठा। ये कुर्सी नट बुल्लुट वाले का रे। बैठो ठाकुर साहब, बैठो, बैठो, बैठो। आपका कुर्सी लगे, बैठो। बैठो, बैठो, बैठो। बैठो। अरे ओ चौकीदार मुनीम। बोलो, बोलो, बोलो। क्या हो रे मुनीम? जी। ये तुम्हारे कपड़े से बदबू कैसा आ रहा है? ठाकुर साहब, ये बदबू के बारे में क्या बताऊं माई बाप, ड्यूटी से घर जाता हूँ जी, घर में नानचुन लइका पाता हूँ, वो बेवकूफ बच्चा बिना बताए चीची कर देता है जी। क्या वो छोटा बच्चा तुम्हें बताएगा? हेलो। अरे चौकीदार मुनीम, जय। फालतू की बकवासें बंद करो। हाँ। और हम इतने देर हो गए आए हैं, हाँ। हमारी बहना नजर नहीं आ रही है। वो अपने सहेलियां बैठने गई है जी। जाओ उसे फौरन बुला कर लाओ। चल। चलो, चलो, चलो। अरे, हाँ। मैं ओकर दो सहेली के नाम जानता हूँ। कौन कौन ला? वो ज्यादा में ज्यादा काकर घर गे होही मालूम? काकर घर? मुन्नी बदनाम हो गई। ठाकुर साहब के बहिनी कोई बदनाम होय बर जाही बेवकूफ? अच्छा, ये कौन है यार? कौन? अपना जलेबी बाई। नहीं रे भाई, वो काकर घर गे हे मोला मालूम है। तोला मालूम है? वो शीला यहाँ माई पिल्ला के। ऐसा? तुम्हारा दिखाई देता क्या? कितना कीड़ा बीनती। चुप पागल। मेरी नाम ना किरण है, किरण, समझ गए ना? तुई, तुई, तुई। ये तो लुई, लुई, लुई। एकर किरण नाम है, किरण। हाँ तो? इतना जोर से मत चिल्ला। ये डहा तोर खोजई परसा। हाँ। घर डहा जाबे तो तोर भैया सोटई पर। ए दादा रे। तो भैया तो चल। खुश रहो बहना, खुश रहो। क्यों किरण, तुम कहाँ गई थी बहना? भैया, मैं तो बगीचे की तरफ घूमने गई थी भैया। देखो किरण, तुम हमारे खानदान की इकलौती चिराग हो। ए पगला गे रे, 112 बलाओ, देवादा लेगो रे। ठाकुर साहब। क्या रे चौकीदार? ये कितना चिरा गया है जी। हम उही कारण से चिरहा चिरहा ल पहिन लेथन, फेर नी कहा रे दादा। गोठिया। किरण। हाँ भैया। आज तुम्हारे चेहरे पे कुछ कमी नजर आ रही है बहना। भैया, आप क्या कह रहे हो भैया? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रही भैया। किरण, ये तुम्हारी कान की बाली कहाँ गई? हे भगवान, मेरी कान की बाली। हाँ, लगता है भैया, मैं बगीचे की तरफ घूमने गई थी ना, वहीं पर गुम गई होगी। क्या वो बाली तुमने घुमा दी? किरण, वो बाली कोई मामूली बाली नहीं थी बहना, वो बाली हमारे पूर्वजों ने हमें तोहफे के रूप से दिया था। वो बाली कोई मामूली बाली रहता तो हम बाजार से तुम्हारे लिए हजारों खरीद के ला देते, लेकिन कोई बात नहीं बहना, वो बाली हम ढूंढ लेंगे, अभी तुम अंदर जाओ। ठीक है भैया। अरे वो चौकीदार मुनीम। बोलो ठाकुर साहब। जाओ, बाली को ढूंढ कर लाओ। फट, फट, फट। पेट्रोल उड़त के का रे? मोर फटफटी के साइलेंसर अइसा नहीं बाजे। कइसे बाजथे? मोर फटफटी के साइलेंसर अउ ड्रुप, ड्रुप। मोर फटफटी के एक्सीलेटर ला जादा झन दबा, नहीं तो चाउर मिलथे ते दुकान में जाके निंग जाबे। ठाकुर साहब, जाओ रे, बाली को ढूंढ के लाओ। अइसे कहिथे तहन एक्सीलेटर ला एकदम दबाथे। तेरे पास एको कन दिमाग नहीं है का रे? एक आध कन पढ़ा लिखा है? एक दिन पढ़े। कहाँ पढ़े हस? सुसु मंदिर में। नहीं जमिस तहन वापस आ गया। अब ते सुसु मंदिर में पढ़स, चाहे मुसवा मंदिर में पढ़स। जा ठाकुर साहब ला बता के आ जा। अरे भाई, बाली ला तो श्री रामचंद्र जी कब के मार चुके हैं। समझना चाहिए ना, बैकूफ। अभी तक बता के यार। ठाकुर साहब। क्या वो बाली मिला? नहीं ठाकुर साहब। तो फिर? बाली को। श्री रामचंद्र जी कब का मार चुका है, तो बाली कहाँ से मिलेगा? हम दोनों उस बाली की बात नहीं कर रहे हैं, हम कान की बाली की बात कर रहे हैं। उही ला एक ठक खिनवा नहीं कतिस गा। हे भगवान। अरे वाह मुनीम। जी। हमारी बात ध्यान से सुनो। जी, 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 जी। जाओ, हमारे जितने बड़े जागीर हैं, जी ठाकुर साहब। उतने बड़े छन्नी लगा डालो। जी। और एक एक मिट्टी छान डालो। जी बाबा। किसी भी कीमत पर बाली मिलना चाहिए। जी, जी। और एक बात कान खोल कर सुन लो। जी। याद है तो आबाद है, और भूल गए तो बर्बाद। ठाकुर साहब, हमन अभी जात हन, अउ बाली खिनवा कोई कर गंवा होही, तुरंत खोज के लात हन जी। अरे यार, उस दिन तो मैं कृष्णा से अच्छे से मिल भी नहीं पाई। आज तो घर में भैया जी भी नहीं है, ना चौकीदार। आज तो अच्छा मौका है कि मैं कृष्णा से मिल सकूं। हाय कृष्णा। हाय किरण, तो कैसे लेट में आथस किरण? मेरे पर विश्वास नहीं था क्या? भरोसा तो रहिस हे किरण। तो फिर? सुनत हस किरण, तोर कान के बाली मोर जेब में फंस गिस पगली। तो क्या हुआ कृष्णा? तोर मोर प्यार के बारे में भैया भौजी बता देंव किरण। अब अच्छा, वैसे तो मेरे भी भैया पूछ रहे थे कृष्णा कि मेरी कान की बाली कहाँ है करके। अच्छा? तो मैंने बता दिया भैया, बगीचे की तरफ गुम गई है करके। सब बात ला छोड़ किरण, तोर अतका सुरता आथे किरण, तोर अतका सुरता आथे किरण, तोर सुरता म ना खाना खवाय, ना चैन के नींद नहीं सो सकों किरण। झूठ तो नहीं बोल रही हो ना? सच्ची में किरण, तोर सुरता मोर दिन रात सताथे किरण। सुनत हस किरण? हाँ कृष्णा। लगे वो गोरी दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। गोरी तोर सुरता, गोरी तोर सुरता, गोरी तोर सुरता, दिन रात सताए वो। गोरी तोर सुरता, दिन रात सताए वो। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। ओ चौकीदार! बोले, बोले, कहाँ गए रे? किरण के बाली खिनवा कोई कर गंवाए नहीं है। किरण के बाली को कोई लड़का पकड़ लिया है और किरण उसी लड़के के साथ ततैया कर रही है। ए, हाँ। देरी नहीं करना है, ठाकुर को बताना है। चलो। चल। आ गए रे चौकीदार। आ गए हैं जी। बाली मिला कि नहीं? काय, काय, काय? ए, हाँ। जा ना। हाँ। तोला पूछथे, जा। मैं डर के मारे पसीना पसीना हो गया हूँ रे। हाँ। चौकीदार, हाँ। तू मेरे से छोटा है, हाँ। मैं तेरे से बड़ा हूँ। छोटा छोटा काम को तू बता, बड़ा काम आएगा तो मैं देख लूंगा। ठाकुर साहब, नहीं मिला। क्या? नहीं मिला। नहीं मिला? नहीं मिला। गए थे दो। दो। और बाली एक, एक। फिर भी खाली खाली। खाली। मिलेगा। पैसा जरूर मिलेगा। कहाथे, पैसा मिलही कहाथे, पैसा मिलही। हमन पैसा मिलही कहिके नाचत हन रे। ये बंदूक में हमर पेट के पोटा को निकाल देगा रे। हाँ। तू डरना मत। हाँ। आज मैं हूँ। कैसे कर डरबे? हाँ। मच गे रन मा गा। चौकीदार। ठाकुर बगिया। तैं अभी चच्चा, अउ वो पान ठेला ले मोर बर चार ठन राजश्री लेके आ। अब तेरा क्या होगा रे टेंगरा मुनी? जो होगा सो होगा। क्यों रे हरामखोर जी, हमारे गले में हड्डी अटकी हुई है। मोर गला में नट अटके हे। हाँ, तो मैं नाच करना सीखा है। चौकीदार, बात क्या, सच सच बताओ। बात ऐसा ठाकुर साहब, अगर बाली जमीन में गुमा रहता तो मिल जाता जी। मिल जातिस। लेकिन बाली किसी का हाथ लग गया। लग गए। वो कौन है? वो कोई और नहीं, सावित्री का देवर कृष्णा का हाथ लगा। हाँ। अब आपकी बहन उसी से प्यार करती है जी। बताना बेकार है जी। मैं ओकरे सेती मोर मुंह नइ खोलत हूँ। मत खोल जी। हाँ। चौकीदार जी। लेकिन हमें तुम्हारे बात पर विश्वास नहीं हो रहा है। पूरा गांव वाले मन देखत हे, एक एक झन ल पूछ, सब कोई बताही। किरण। हाँ भैया। ये हम क्या सुन रहे हैं? क्या सुन रहे हो भैया? ये तुम्हारे कान की बाली कहाँ गई? भैया, मैं तो आपको बताई थी भैया, बगीचे की तरफ गुम गई है करके। बात सच नहीं है, झूठ हमें बर्दाश्त नहीं। भैया, मैं कृष्णा से प्यार करती हूँ भैया। अरे चौकीदार मुनीम जी, आज तक हमारे इजाजत बगैर हमारे हवेली पे एक पत्ता भी नहीं हिलता। नहीं रहे। ये हमारे सामने प्यार की बात करती है। ठाकुर साहब, इसी प्यार को तो इलू इलू कहते हैं जी। अब मुंदेरा ल जाके भंडारपुर में मिले मुली कहता है जी। घसेट। अरे चौकीदार मुनीम। जी। इस पागल लड़की को कमरे में बंद कर दो। ए, पागल लड़की, तोर सेती हमन गदागद मार खात हन। चार दिन ले लांघन भूखन रबे त पता चलही। चल, चल अंदर, चल, चल अंदर, चल। हद कर दिया आपने, दिल दिया है जान भी देंगे। ऐसा हम तेरे लिए इतना बर्दाश्त करेगा जी? कर दिए बंद। कर दिया बंद। लग गया ताला। भूल गया साला। लग गया ताला। लग गया ताला। चाबी कहाँ है? ताले में। अपने जेब में रखो। रचारच पड़ई देखे मुंह आए बाएं जा ठाकुर साहब। चाबी ल खिसच में धरे हम आए बाप। अरे चौकीदार। ओए। अब हमें कहाँ चलना चाहिए रे? वही, जहाँ कोई आता नहीं। एकर दिमाग काम नहीं करे ठाकुर साहब। तोर काम करत हे। तीन ठन कटोरा मांगबो, अब बमलई डोंगरी में जाके भीख मांगबो। चौकीदार, हमारे हवेली पे जितना भी औजार है, उसे पकड़ो और जाने की तैयारी करो। हेलो, हेलो, तू सामान लेके पहुंच, तू सामान लेके पहुंच और बंडलों को कॉल कर दे। एक ट्रैक्टर टंगिया, अब एक ट्रैक्टर हंसिया धर के आना। कोई बंदा घुस आए, उसको पोलना है। ठीक है ठाकुर साहब, चलो। भगवान, भैया जी, तुमने कृष्णा को मारने की बात करी है, लेकिन इस बात को जाकर कृष्णा को कैसे बताऊं? भैया जी तो घर में लगा दिए ताला, लेकिन जाऊं तो जाऊं कैसे? अरे हाँ, ये खिड़की खुली है, इधर तोला का होगे किरण, तोला का होगे किरण? भैया जी हमारे प्यार के बारे में जान चुके हैं कृष्णा। वो तो एक दिन जानना रहिस किरण, लेकिन ते अधिक रात के काबर आस किरण? चल किरण, तोला छोड़ के चल किरण। ये सियान। का हो गया? कोन हे मां टुरपुर टुरपुर गोठियाते हो? कोन हे गोठिया? परछी जाके देखते हो? मैं देख के आत कोन हे गोठियाते। सब बात ला छोड़ किरण, मोर घर में भैया भौजी देखही त का सोचही कि चल किरण, तोला छोड़ दे, चल किरण। अरे! का होगे भैया? एती आ तो रे। का होगे भैया? ए कोन हे रे? एला पूछे भैया। हाँ? ये किरण हरे भैया या। कोन हे? किरण हरे भैया या। ए सियानी। फेर तोला का होगे वो? आ तो। काय? अरे हमर घर नवा किरण आहे कहिथों ता। शरम नहीं लगे वो? यहाँ तो देख ना वो। ये दादा। ये कोन हे वो बाबू? ये जे लड़की से मया करथों कि बता रहे ना भौजी, वही लड़की किरण हरे भौजी हे। आई? तो ये काबर हमर का मारे बर आई रात को यो? चौकीदार मुनीम मन मारे बर आती बताए बर आए भौजी हे। बने, बने रे। कस रे किरण? तोला लाज नहीं लगिस? अरे काकर घर कैसे समय में जाना हे? आधा रात के मोर घर में आ गे तैं, तो लाज शरम ला सब बेच खा गिस का? अरे बड़े घर के लइका से आओ। अरे हम गरीब घर के ही। हाल कमाथन, हाल खाथन। तुहर जइसे अमीर नहीं हन या। अरे मोर झोपड़ी में तोला का मिलही वो? तोला कुछ नहीं मिलही। ते जइसे रेंगत आस ना लइका, तइसे दुआरी ले ते चले जावो। हाँ। प्यार करती हूँ दीदी, कोई पाप तो नहीं की ना? का मया करे हस तैं? ते हमर जी के काल कर देस तैं। अरे नारी के दुख का होथे ते का जानबे? किरण, मैं तोर हाथ जोड़त हँव। नहीं दीदी, ऐसा मत। अरे मोर घर परिवार स्वर्ग जइसे चलत हे, नरक मत बना। अरे ते मोर दुआरी ले चले काबर नहीं जात वो? मैं एक पल भी जिंदा नहीं रह सकती दीदी, मुझे घर से मत निकालो। हे भगवान, चल आउट। कइसे? का टुकुर टुकुर देखथस महतारी ला? नइ देखेस? तमाशा लत कर देस घर में लाके। आ तो के एकर थोथना ल का देखूं मैं? जा ले पीती को दे ला। सियान। काय वो? ये लइका हमर बात राती भर नइ धरिस या। हाँ। जइसे मन में तइसे अपन मन के करिस या। हाँ सियान। आज घर में लाके तमाशा ला खड़ो कर दिस या। हाँ। आज एकर भाई जानही त हमर बारे में का सोचही या? सही बात हे। मोला सोच सोच के डर लगत हे सियान। चला, हमर दशा का होही, हम कुछु नइ जानन वो। हाँ, हाँ। चला सियान, भीतरी डाहन आ जा। अरे चौकीदार, कमरे में जाकर देखो, हमारी बहन है कि नहीं? मैं देख के आता हूँ साहब, तुम यहाँ रहना। ठाकुर साहब, दरवाजा लगा है। ओ। खिड़की है खुला। ठीक। मेरे को लगता है ठाकुर साहब, किरण उधर से कूद के। अरे चौकीदार, वो हमें पता है वो कहाँ गई होगी। वो जरूर कृष्णा के यहाँ गई होगी। चौकीदार, हमें देर नहीं करना चाहिए। चलो। अरे चौकीदार, यही है कृष्णा का घर। हाँ जी। जरा आवाज लगाकर देखो। मैं लगा रहा हूँ ठाकुर साहब। ओ कृष्णा, बाहर निकल कुत्ते, घर में छुप कर कहाँ बैठा है? दम है तो बाहर निकल। निकल! कहाँ मुसवा जइसे बिला म खुसरे हे रे? ये टंगिया तेरे खून का प्यासा है बेटा। निकल, तेरे मुड़ीच को काटूंगा। का होगे ठाकुर, मोर दुवारी में काबर चिल्लाथव ठाकुर? क्या हम चिल्ला रहे हैं या हम पागल हैं? नहीं, हमन दोनों कोई पागल हैं। क्यों रे हरामखोर, तूने हमारी बहन को अगवा करके लाया है कि नहीं? ठाकुर, तोर बहिनी मैं भगा के लाएंव ठाकुर, वो अपन मर्जी से आय ठाकुर हो। आई है अपनी मर्जी से, तो जाएगी हमारी मर्जी से। कोशिश करके देख ले ठाकुर। किरण। भैया, भैया, आप यहाँ पर, भैया, आप यहाँ पर क्यों आए हो भैया? आप यहाँ से चले जाओ भैया, मैं कृष्णा के साथ अपनी जिंदगी बिताने के लिए आ गई हूँ भैया। हाँ भैया, भैया चले जा भैया, हमन कुकुर मारे ला ना भैया। चुप रे बिलायती कुकुर। मैं देखती हूँ। ये तुम क्या कह रही हो किरण? मैं सच बोल रही हूँ भैया। किरण, जहाँ जहाँ तुमने पाँव रखे, वहाँ वहाँ हमने अपना दिल बिछाया। हमारे प्यार में ऐसी कौन सी कमी पड़ गई थी जो इतनी बड़ी हवेली को छोड़कर इस टूटी हुई झोपड़ी में रहने आई हो? भैया, मैं कृष्णा से सच्चे दिल से प्यार करती हूँ भैया। प्यार, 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 प्यार करती तो छुप के क्यों मिलती हो? भैया, एक माँ भी अपने बच्चे को आंचल में छुपा कर दूध पिलाती है, क्या वो भी पाप है क्या भैया? हाँ, पाप है। किरण, जब आंख से आंसू टपक जाता है ना, तो आंख में वापस कभी नहीं आता। हाँ ठाकुर, तैं सही बात ला कहाथस ठाकुर। जब आंखी ले आंसू निकल जाथे ना, वापस नइ आय। लेकिन मया, मया तो भगवान के दे रे ठाकुर। एला भगवान अलग नइ कर सकिस, त तैं कोन होथस कमीना अलग करइया? कल का साला छोकरा, जमीन पर रेंगने वाला एक कीड़ा। गहरीन कीरा हे, गहरीन कीरा। क्या तू हमें सिखलाएगा? हाँ ठाकुर, जब बड़े के बुद्धि काम करे नइ धरे ना, त छोटे सिखाय ल परथे कमीना। हरामखोर, बारूद के ढेर पर अंगार जलाने की कोशिश मत कर, जलकर राख हो जाएगा। ठाकुर, ज्वालामुखी जब फटता है ना ठाकुर, तो तबाही तबाही हो जाता है। ओ तबाही, तबाही तो तुझे हम दिखाएंगे रे अभी। अरे चौकीदार बने जी, खड़े खड़े क्या तमाशा देख रहे हो? भून डालो साले को। मोर छोटे भाई से गलती होगे ठाकुर, एक बार माफ कर दो ठाकुर, मैं तुम्हार